त जय जोहार संगवारी हो, स्वागत हे मोर ए चैनल छत्तीसगढ़ी यूट्यूबर में। त आज आप मन ला बताहां कि यूट्यूब बनाए बर का का लगथे। और बता दों कि छत्तीसगढ़ के बहुत ज़्यादा ही यूट्यूब में काम करे के कोशिश करथे। काकर टेक चैनल हे, काकर कवर सॉन्ग के, काकर कॉमेडी के, और ज़्यादातर हमर छत्तीसगढ़ में चलथे कॉमेडी वीडियो। त कॉमेडी वीडियो में आप मन के सब्सक्राइबर बढ़ाए बर और व्यूज कैसे पा सकत हे, ते मन के सब के बारे से बताहां, वीडियो बाय वीडियो एक एक ठो बतात बतात जाहां। त आज के वीडियो में बताहां आप मन ला कि यूट्यूब में वीडियो बनाए बर का का लगथे। बहुत सारे ऐसे ऐसे शख्स हे जेमन सोचथे कि हमन ले एक ठो बड़े डीएसएलआर कैमरा की ज़रूरत हे, बहुत बड़े माइक के ज़रूरत हे, ट्राइपॉड के ज़रूरत पड़ही, कंप्यूटर लैपटॉप के ज़रूरत पड़ही, ऐसे करके सोचथे। तो भाई मन ला मैं बताना चाहत हाँ, ऐसे कोई बात नहीं। अगर आप मन अगर यूट्यूब वीडियो बनात हा, कोई भी रिलेटेड से वीडियो रहे, ठीक है, तो आप मन ला चला मैं बतात हाँ कि का का लगही स्टेप बाय स्टेप, तीन चीज़ लगही। तो चला वीडियो शुरू करथन। वीडियो शुरू करे से पहले अगर मोर चैनल में नया है तो यार चैनल ला सब्सक्राइब कर लहा, और वीडियो अच्छी लगही तब लाइक जरूर कर दहा। तो चला शुरू करथन। तो सबसे पहले आप ला लगही एक ठक कैमरा वाला मोबाइल फ़ोन। डीएसएलआर कोई ज़रूरी नो है कि कैमरा भी ज़रूरी नो है, एक स्मार्टफोन होना चाहिए जेकर कैमरा अच्छा आना चाहिए, अच्छा दिखना चाहिए, क्वालिटी कसनो रहे लेकिन कैमरा रहना चाहिए। एकर मतलब ये नहीं कैमरा मतलब कुछ दिखत नहीं, ऐसे नहीं, कैमरा अच्छा रहना चाहिए, ठीक है। पहला हो गया मोबाइल स्मार्टफोन। अब आप मन ला ज़रूरत है दूसरा एक काइन मास्टर के, जो वीडियो एडिट करे बर मोबाइल के लिए सबसे बेस्ट है काइन मास्टर। तो आप मन काइन मास्टर अगर प्रो मोड वाला नहीं जानत होइहा तो मोर नीचे डिस्क्रिप्शन में टेलीग्राम के लिंक दे दे हाँ, ओमा ला जाके आप काइन मास्टर बिना वाटरमार्क के डाउनलोड कर सकत हा। तो काइन मास्टर है जो वीडियो एडिट करे बर सबसे अच्छा है। तो आप मन दूसरा वो हो गए। तीसरा आप मन ला चाहिए पिक्सल लैब। पिक्सल लैब एकर बर चाहिए काबर कि आप मन वीडियो बनात हा तो ओकर लिए चाहिए अट्रैक्टिव थंबनेल बनाना, जेमा देखा ऑडियंस मन ना तो झम ल लगाए, कतई जहर की तरह, जेमा घुसते ही देखते ही फट ल क्लिक करे और उनके वीडियो ला आप मन ला झट से देखा, वैसी चाहिए। तो हो गए आप मन ला यूट्यूब वीडियो बनाए बर चाहिए सबसे पहला कैमरा वाला स्मार्टफोन चाहिए, दूसरा वीडियो एडिट करे बर काइन मास्टर चाहिए, और तीसरा थंबनेल बनाए बर पिक्सल लैब। ठीक है दोस्तों, और कोई ज़रूरत नहीं है। जैसे कि आप मन ला हो गया माइक के टेंशन, तो आप मन कभी भी परचेस कर सकत ह माइक, या माइक ही नहीं है तो दूसरा मोबाइल फ़ोन रिकॉर्डर से रिकॉर्ड करके भी कर सकत ह। ट्राइपॉड, तो ट्राइपॉड आप मन जुगाड़ करके भी बना सकत ह, परचेज भी कर सकत ह, मन के टेंशन नहीं रहे। केवल तीन चीज़ ही मैंने, एक तो स्मार्टफोन, दूसरा काइन मास्टर और तीसरा है पिक्सल लैब। तो ठीक है, अगर वीडियो अच्छी लगिस होही तो लाइक ज़रूर कर दहा, शेयर ज़रूर करिहा और चैनल में नया हे तो यार सब्सक्राइब कर लहा। मोला इंस्टाग्राम में भी फॉलो कर सकत ह, मोर इंस्टाग्राम शो होथे नीचे डिस्क्रिप्शन में, ओकर लिंक है। तो जय जोहार, धन्यवाद।